तो देखो हरेंद्र जी, कांई बात बणी है। अरे। के आज हमें कंवर साहब रो कंवराणी साहब री बात रो चौथो भाग भरां। हाँ। तो चौथो भाग है जको इणे मांयने कवि लिखियो के भाई कंवराणी जी हूँ सीधा महाराणी जी कीकर बणिया। अरे। और देखो कंवर साहब तो रूठन जाता रिया, लालो बाग भरियो सोने रो सूरज। हाँ। लड़की होचियो भाई म्हारे वास्ते तो बहुत ही चांदी रो सूरज है नी, घरां जको खुश हुया। हाँ। के भाई बाईसा ने मोटे ठिकाणे परणाया। अरे। और बहुत ही मोटा रियासत रा राजकुमार मिलिया। हाँ। पण लड़की कियो भाई दूजा रे वास्ते होना रो सूरज हो सके, म्हारे वास्ते तो जके दिन मैं वादा करिया कंवर साहब हूँ, अरे। बे वादा पूरा करन निभावणी। हाँ। उण दिन है जको म्हारे वास्ते होना रो सूरज वे। अरे। तो अब देखो कंवराणी जी महाराणी जी और इण भाग रे मायने आगे कांई बात बताई है। हाँ। तो सब श्रोता ने कहणो सा राव जी हरीश स्टूडियो रे माथे के बात ने बड़ी ध्यान हूँ सुणजो। अरे। बात ही गहरे ज्ञान री बात है, आपने एक एक भाग सुणावता रेवां। हाँ। और ई कहाणी में कित्ता मोड़ आवेला, कांई लेण देण वेला, बड़े ध्यान हूँ सुणजो। वीडियो ने लाइक शेयर करता रहजो, नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब करणो मत भूलजो सा, इणूं म्हाने कांई बहुत मदद मिलिया करे आप लोगों हूँ। और आप लोगों रो ही फर्ज बणे, आपने मैं इतनी मोटी मोटी अच्छी अच्छी बातां सुणावां तो आप रो इतनो ही फर्ज बणे, खाली अंगूठा माथे टच करणो है, घणो ईं में खर्चो लागे को नहीं। तो उण टेम रे मायने देखो हरेंद्र जी कांई बात बणी। अरे। सपना रे मायने वो लड़की ने हूती ही ने हपनो आयो नी सुबह रे पोर रा। हाँ। कंवर साहब तो महल हूँ जाता रिया। अरे। ए लड़की हूती रा हूती ने बीने हपनो आयो जको हपना रे मायने आपने कूं अर टूंचता गिरजड़ा री आंखें हूँ तो बा आपरो पिंड हो जको छुड़ाई लियो। हाँ। पण आ हरख मनावता, हाँ। अमल गाळता। अरे। अरे लड़की होचियो रे भाई, आं गिरज हूँ लारो कीकर छूटेला। हाँ। ए लोग है जको भाई आपणो कीं होची नी करे। हाँ। अरे लड़की री समझ में कीं बात बैठी को नहीं। अरे माईतां री तो एक ही रात रे मायने भावना बदल गई। हाँ। अरे मां रा नवा बरतां पछे तो उणे वास्ते कीं दर्शाणे री आपने कूं। हाँ। अरे बात कीं बाकी री को नहीं। माता जी खुश के सा तो राजा ने परणीजे, राजा री राणी बण गई। हाँ। और माता जी रे बड़ो खुशी ओपदम कोड लागोड़ो हरेंद्र जी। अरे। और इण उत्सव रे मायने इण कोड रे बिचाले उणरो अरे जीव अणु तो ही अमूजण लाग यो। लड़की होचे रे म्हारे वास्ते जाणो मामलो यो न घरां जको इतनी खुशियां मनावे। अरे। तो अपने को हरेंद्र जी लड़की होचियो भाई शरणे आया सुवर रो तो डील अर घावां छकियो हो। हाँ। अर पण उण लड़की रे तो काळजे रे मायने घाव लागा। अरे। पावणा बोलिया ज्यूं ज्यूं। हाँ। तो लड़की होची भाई सुवर रे तो लागोड़ा तीरां रा घाव। अरे। देखो तीरां रा घाव तो कह नी भाई दवाई भरिया हूँ तैयार हो जावे। हाँ सा। पण है जवाई साळा बोली आळा जका घाव बाईसा रे लागा। अरे। बे घाव लड़की होचियो उमर भर ई मिटे को नहीं। एन हमें आ किणने शरणे जावे। अरे। सूर और बाछरिया सूं ई भूंडी हालत लड़की री हो। ये। लड़की होचियो बाने तो मैं बचाई लिया, खेत रे मायने मोटी बाजरी बधियोड़ी ही। अरे। ए सूर ने बचाई लियो, चारूं बच्चियां ने बचाई लियो, पण मने बचावणियो कोई दुनिया में को नहीं। पण आपणे को गांव वाळा, अरे। अर घर वाळां री समझ के हाँ। वे उणो मान करता ढबी को। अरे। अब गांव रे मान करे न घर रे मान करे, भाई आ तो राजा री राणी है। हाँ। अर उठे खेत रे मायने बाछरिया अर सूर उणने अडीकता वेला। अरे। अरे ऊभी झोला खावती हरियल बाजरी। हाँ। जाणे झालां मारण लागी है। अरे। अने ओरणां सूं आंखियां पूंछ परी। हाँ। अरे भाई साहब तो लप देती री बोली बोली महल हूँ हेटे उतर। ये। अब हेटी उतर परी आपने को हरेंद्र जी। हाँ। अन बाछरिया ने चरावण सारू एक आपने को देड़चा रे मायने। अरे। अरे मोठां री पोट बांध। अरे। के भाई छोटा छोटा सूर बच्चा खेत में आयोड़ा है। हाँ। बिचारां ने मोठ चरावां। अरे। आ मोठ री आपने को पोट बांध ली है, दीवड़ी भरने परी अर पाणी खने ले लियो। अब दीवड़ी भर परी ने खांदे टेर ली है। हाँ। गळे रे मायने गोफणियो घाल लियो है। अरे। एन किने पूछ्या बिना ही आपने को काळ री गळाई वा तो। हाँ। अरे आज ही आपने को मती खेत री रुखाळी वास्ते लड़की घरूं बीरो। जी। तो आपने को बा पीळो झड़। हाँ। एन बाड़ा हूँ बारे जावण लागी ही। के उणने सामी आपने को पिताजी ने बा केवती। अरे। बा है जको हळपळिया दौड़ता दीसिया। हाँ। अरे बेटी है जठी जब। जी। तो पिताजी पाखती आई। हाँ। अर हांपता हांपता ही पूछ्यो कि आप हिद पधारो हो? हाँ सा। जणा बेटी होळे से के उत्तर दियो। अरे। के आ कांई पिताजी नवादी बात है। हाँ। जको थे पूछो और पूछणी जरूरत करी हो। अरे। आप तो खुद जाणो हो कि मैं नित री भांत आज भी रुखाळी करने वास्ते खेत री भीर हुई हूँ। हाँ। अर मैं नी जाऊं तो अपणे खेत ने दूजो कुण रुखाळी? हाँ। जणा पिताजी आपणा को हाथ जोड़ अर्ज करी। अरे। के आपने ओवड़ो देवणो है। हाँ। जको म्हारी बड़ी भूल है। अरे। पण आप नी जाणो। हाँ। इण वास्ते म्हाने केवणो पड़े के अब आप ओ गोपणियो छोड़ दो। अरे। आ ढीबड़ी अर खेत री रुखाळी आपने छाजे को नहीं। अब बाप केवे बेटी ने। हाँ। के ए चीजां थाने नी छाजे, आप तो एक तरीके रा राज राणी बणगा। अरे। इणे वास्ते तो नॉर्मल आदमी रा काम है। हाँ सा। अरे काले आप नी। हाँ। एक मामूली बाप री बेटी ही। अरे। पण आज आप एक मोटा रियासत रा टणकेल राजकंवर री कंवराणी हो। अरे। जे दरबार में भणकारो ही पड़गो नी। हाँ। तो राजकुमार हगळा गांव री खालड़ी उधेड़ दे। अरे। अर चामड़ी रा मायने लूण भरा। अरे। हाथ्यां रे पगां रे हेठे आपणे को दे परा किचराई देवेला। हाँ। इण वास्ते बाईसा हमें आप मोटा हो। हाँ। आप आपरे गौरव ने पहचानो, आपरो एक राजकुमार आज ब्याव हुयो। अरे। अर आप भला आ छोटी बात रो चेतो कीकर नी रेवे? अरे। आपने चेतो दिराणे रो जिम्मो तो अर अजे तक भाई म्हारो गरीब सिरदारां रो है। अरे। आ बात पिताजी कही है। अरे। तो बेटी आपणे को मांई री मांई इण भांत आपणे को खदबद हीजगी। हाँ। के अबे आपणे को तीब दियोड़ा। अरे। अरे होठां ने माडी खोलणा पड़िया। अरे। अर बा बेटी आपणे को बोली, पिताजी ने कह्यो, बा। हाँ। म्हारा सूं हाथां अन मरणी तो आवे को नहीं। आप हगळा भेळा वे। हाँ। अर मने ना मार नाखो जिको भाई म्हारी जिंद छूट जावे। अरे। अर मैं एक ही दिन रे मायने 1000 बार रो बिको है जको भुगत लियो। हाँ। एक दिन ही जुयो शादी ने। अरे। एक दिन रे मायने 1000 बरां रो मैं बिको है नी जको भुगत लियो। हाँ। अरे कंवराणी ने मारण री हिम्मत नी वे। अरे। तो पछे म्हारे मती ही छोड़ दो, मने मती ही जीवण दो। हाँ। ठीक है नी? हाँ। ए थे हगळा एड़ी एड़ी मोटी बातां कर कर मने ओळबा देवो नी कंवराणी सारा राज राणी रा। हाँ। ए बाईसा कह्यो, म्हारे काळजे में घाव चुभे ज्यूं चुभे। अरे। मैं तो म्हारे मन में हूँ भाई, कल एक नॉर्मल लड़की खेत रुखाळती बाई, मैं तो आज हूँ, मने तो रात रात में कीं बदल्योड़ो दिखे को नहीं। ए थाने इतो बदल्योड़ो दिखे। हाँ। तो एकदम बेटी ने रीस आई अर अंदर जी बेटी री खीज। अरे। अर बाप री समझ रे मायने आई को नहीं। अन बे भळे आपणे को वे जी उणे उणियारा सामी टुक टुक जोवण लागा है। हाँ। अर बड़े अचरज ऊं पूछ्यो। अरे। के म्हारे जेड़ा गरीब गुरबाई हाँ। 100 बरसां तांई जीवण री बाईसा आस करे है। अरे। तो पछे आप जे कंवराणी जी होई परा। अरे। अन मरण री बात मन में ही मती लावो। अरे। दुनिया में परले वे जावेला। हाँ। आप 1000 बरसां तांई जीवो नी। अरे। तो ही थोड़ा है। अरे। मोटे ठिकाणे पर निवजिया हो। अरे। अर आपरो अंतस रो मरम है नी। हाँ। वे जिको बतावो। अरे। ठीक है नी? तो म्हाने कीं जांच तो पड़े। अरे। पिताजी कह्यो, बेटी मरणे री बात क्यों करे? अरे। मैं तो बड़ा खुश हां कि भाई म्हारी बेटी मोटे ठिकाणे परणीजी। हाँ। अर तू कहे कि भाई या तो हगळा मने मार दो मिल परान। हाँ। नी मारीजे जणा भाई म्हारे मते माते छोड़ दो। अरे। देखो म्हारे जची ज्यूं मैं करूं। अरे। तो पिताजी कह्यो, एड़ी कांई बात है बेटा, वे जकी अंतस री बात तो बता मने, बताया बिना घरां ने कीं ठा पड़े को नहीं। म्हां तो भाई घरे तो खुशियां मनावां कि भाई बेटी रो मोटे ठिकाणे ब्याव हुयो है। हाँ। उण टेम में हरनंदर जी पिताजी आ बात पूछी। अरे। तो पछे बेटी ने लाचार वेन केवणो पड़ियो। हाँ। के बिना किणी रे बताया। अरे। अर समझण री बात ही। हाँ। जको ई थे नी समझ सकिया। अरे। तो पछे म्हारे लाख समझावणा सूं ई आपरी समझ रे मायने आवेला को नहीं। समझ फगत आपणे को बतावणा रे आसरे ही नी विया करे है। हाँ। घणी बातां बिना बताया ही हावळ समझ रे मायने आ जाया करे। अरे। अरे चौवटे ऊभ परा। हाँ। अरे गळो फाड़। अरे। हगळा आंतड़ा ने बारे काढ़ दूं नी। हाँ। तो ही आप लोगां री आ बात जो समझ में बैठे को नहीं। पछे समझावणो ही बिरथा है। हाँ। आप पहला सूं ही हजार बातां समझ्योड़ा हो। हाँ सा। इणे वास्ते म्हां टाबरां री समझ आपरे हिये ढूके को नहीं। अर म्हे टाबर हाल घणी बातां सूं ही हाव कोरा हां। हाँ। इणे वास्ते हाची बात मती समझ रे मांयने आ जाई थारे। हाँ। आप लोगां माथे आमनो करणो बिरथा है। अरे। अर उमर रो आंतरो अर समझावणा सूं ही दोरो काम वेला। अरे। अर नी आप लोग पाछा एक दिन में हाँ। टाबर वे सको, अरे। अर नी म्हे एक दिन रे मांयने बूढ़ा हो सकां। अरे। आप लोगां री उमर लांघ सकां। हाँ। अर पण तोई जका लोगां ने समझावण रो मैं प्रण करियो हूँ, हाँ। वां लोगां ने एक दिन समझा नीज छोड़ूंला। अरे। आप म्हारो साथ नी दे सको। हाँ। तो लड़की बोली, कोई बात नी। अरे। पण भगवान ने भरोसे आप है नी। हाँ। अर मने अवोड़ो मती तो। अरे। हैं? के भगवान ने भरोसे है नी, म्हारा आडा तो थे मत फिरो। अरे। जको प्रण करियो वो तो पूरो करण दो। हाँ। आ बात पिताजी ने कही हरेंद्र जी। अरे। तो पिताजी हेठे लुळ परा कूणिया सूधा हाथ जोड़न कह्यो। हाँ। के भला म्हारो कोई ठरको है जको म्हे आपने हाणी पुगावां। अरे। आप मोटा मिनखां री बात मोटा मिनख ही समझ सके है। हाँ। जे आपरी बात समझण री म्हां लोगां रे मांयने खमता वेती, हाँ। तो पछे म्हे छोटा लोग क्यूं रेवता? अरे। आप तो आपणे कूं लीला हाँ। अर पोखण सारू छोटा री गवाड़ी अवतार लियो हो बाईसा। अरे। आपरो भाग बड़ो मोटो है। हाँ। जन्म भली छोटी गवाड़ी में भली लियो। अरे। छोटी गवाड़ी मतलब कम धन आला, मोटो गवाड़ी रो मतलब धनवान, राजावान। अरे। तो पिताजी कियो, आपरी समझ रो पार तो फगत भगवान ही नी पा सके। हाँ। ज्यूं अंधाता री इंछा वे ज्यूं करावो। अरे। अर आपने बाईसा कुण पालणियो है? हाँ सा। पण काल सिंझिया सूं ई खेत री रुखाळी रो जिम्मो म्हारो ईज है। अरे। अन आप तो रावळे मोटा, अर आपणे कूं हाँ। राजा री राणी हो। अरे। आपरे तो रजवाड़ो दूजे है। अरे। एड़ा अलेखूं खेतां री अर चिड़ियां बिगाड़ी कांई कर सके? अरे। ठीक है नी? हाँ। अर बठे रो की बात रो की लेखो ई है को। अरे। म्हे तो फगत आ बात चावां के राजकुमार इण बात रे माथे रीस नी करे। हाँ। के वांरी बाई राजकुमारी ने म्हां खेत रुखाळण वास्ते बहीर कर दिया। अरे। अर आप तो आपरे मर्जी हूँ काम करो नी। हाँ। तो ही आपने ओढ़ो देवणियो कुण है? अरे। आज आपरी बातां सुणने तो म्हाने एड़ो लखावे हाँ। के आप लारला 100 जलमां सूं ई कंवराणी ज हो। अरे। दूजा किण री मां इजमो खायो जको आपने अर एड़ी बातां सपना में सोच सके न आपने अवड़ो दे सके। अरे। आप हुकम दिरावो तो मैं ऊंट माथे पुगाई दूं। हाँ। अर आपरे बिराजिया ऊंट ही आपरो भाग हंवारेला। अरे। बो ई ऊंट भी सोचेला, भाई म्हारे माथे कोई मोटा राज ठिकाणा री कंवराणी चढ़ी ही। हाँ। ए बातां करी हरेंद्र जी तो पिताजी री बार री बातां सुण परी। अरे। अरे बेटी री रीस तो आपणे कूं। हाँ। ए रीस रो तळो आईगो। अरे। अबे तो रीस करणी बिरथा है, लड़की होच्यो। हाँ। हैं? रीस रो पींदो फाड़ती उणरा होठां आपणे कूं खिलखिलावती। अरे। ए लड़की री हंसी आ। ये। अर बा हंसती हंसती बोली कि आपने किण बात री चिंता करणे री जरूरत कोई नी। हाँ। मैं म्हारी मर्जी सूं रुखाळी माथे जाऊं हूँ। अरे। अर आपने राजकुमारी खीज रो डरणे री जरूरत ही को। अरे। म्हारो पति थाने ओळबो नी देवे कि भाई म्हारी कंवराणी ने खेत रुखाळण ने क्यूं भेजी? हाँ। पण मने तो अंगे ही वांरो अर वांरा राज रो डर लागे को ना है। जणा पिताजी कह्यो, हाँ। अर आप वांरूं कियां कम हो बाईसा? हाँ, हाँ। जणा बेटी बड़े जोर ऊं खिलखिला न हंसी है। हाँ। अरे खाती खाती ऊंटा सूं हरेंद्र जी बहीर हो। जी। तो उणरी रीस हंसी। हाँ। अरे आपणे कूं उफळण लागी है। अरे। इण हंसी रे सागे उणरे अंतरस री पीड़ा ही जाणे। हाँ। आप ही कम होण लाग। ये। अरे उणरा मन में रीस अर आपणे कूं आमना। हाँ। एकदम एकदम घरवाळां रा बर्ताव देख देख। अरे। अरे बधता ही गया। हाँ। पण हंसी री उण अणछूती फूंक सूं आपणे कूं आप ही एक एक कर। अरे। अर दबादब फूटण लागा जको फूटते ही गया। अरे। थोड़ी देर रे उपरांत उणने एड़ो लखायो के जाणे वा फूल री पांख वे नी। अरे। फूल री पांख रे उनमान हळकी वेगी है। अरे। अर आधा ने नी दिखे। अरे। तो उण माथे सूझता मिनखां रो चिड़नो हाव ई बिरथा है। अरे। अर दिखण वाळां री भाई भूल है। हाँ। मिनख रे मन री चासणी खुद वे माथे ही परख नी सके। अरे। वे माथे ही अपणे मन री बात है नी। हाँ। जको नी जाण सके हरेंद्र जी। अरे। तो लड़की विचार करियो भाई, मिनख रे मन री चासणी तो वे माथे ही नी जाण सके। अरे। तो पछे वा पल में खारी रे पल रे मांयने मीठी। अरे। छिन में खाटी रे छिन में मोळी। हाँ। एक पलक रे मांयने खट्टी मीठी और दूजी पलक रे मांयने बाळी हो जावे। हाँ। एक निजर पतली तो दूसरी निजर जाडी। हाँ। एक पलक ऊनी तो दूजोड़ी पलक ठंडी। अरे। अन खुद रा मन री तो खुद नी जांच पड़े। हाँ। तो दूजा ने पड़ने रो तो मारग ही कठे ही है को। ना है। आ विचार करियो भाई, जलम देवण आळा माईत। हाँ। जलम देवण आळी आपणी आपणे को माँ, जलम देवण आळा भाई। हाँ। अरे भेळी चौवटे रमण आळी आपणी साथणियां। अरे। अरे सात पीढ़ियां सूं सेंधा गांव वाळा। हाँ। ज्यूं ज्यूं कंवराणी सारू घणो घणो मान राखणो शुरू करियो। अरे। अर मान राखणे वास्ते खपता। हाँ। ज्यूं ज्यूं उणो घणो घणो मरणो वेतो। हाँ सा। पण इण मरणो और इण मान रे बिचाळे हाँ। केवण ने तो फगत 20 घड़ियां ही बीती ही। अरे। पण कंवराणी रे वास्ते जाणे 20 जुग बीतगा वे। अरे। अन बा पीळा रे पाखती आर बा रे मूंडा हामी झांकी। अरे। अर पिताजी रे मूंडे जकी बातां सुणी ही। हाँ। तद उणने एड़ो लखायो। अरे। के उणी पलक है जको गोटीज न उणो हांस निकळ जावेला। हाँ। अरे इणी बगत तो आपणा को अरे। सेड़ाऊ दूध रा झागा परवाणे उणो मन है नी। हाँ। जको आपणा को छळकियो और एकदम निर्मल वेगो। अरे। अर बा जीमणा हाथूं खाली गोपणिया ने आपणा को चकरी चढ़ावती। हाँ। मस्ती में लड़की चालण लागी। अन आपरा मन रे मांयने गुणगुणावण लागी है। अरे। अर आपणे को पिताजी। हाँ। अन लोगां ने आपणे को मन में होचियो, आने कांई बख्शूं मैं। अरे। आने तो बख्शण वाळो भगवान हीज है। अरे। पण आरे माथे किणी बात री खीज न आमनो करूं नी। हाँ। तो आ धापन भूल है, लड़की ने ठा पड़ गई है, म्हारे मन री बात ने अरे। नी समझ सके। क्यों नी समझ सके? मेल में धणी लुगाई रे बीच कांई बात हुई, बा तो दूजा ने ठा ही को ना है। नी तो हगी हथणियां ने ठा ही, नी माँ ने ठा, नी पिताजी ने ठा। अरे। जण वे तो हगळी घरे तो खुशी ज वे के भाई बहुत बड़ा राज ठिकाणा में ब्याव करियो। हाँ। पण लड़की होचियो म्हारे मन री बात है, नी समझ सके तो आं लोगां माथे अरे। रीस आमनो करणो ही धापन भूल री बात है। अरे। अर पछे बा आपरे मन रे मांयने आप ही विचार करण लागी। हाँ। कि जकी बातां उणने मत ही समझ रे मांयने ढूके नी। हाँ सा। वां लोगां ने समझायां ही कीं बात समझ में बैठे। अरे। इण खामी ने कीकर मेटणी आवे? हाँ सा। के बा अचाणचक चीं चीं री आवाज सुण परी। हाँ। अन लड़की अठी उठी ने जोयो, बीने कोई चीं चीं री आवाज हुणीजी। अरे। अन के दरड़ा हूँ बारे फिरता एक ऊंदरा ने चील है जको। अरे। अर पकड़ लियो। हाँ। अर पकड़ परो न देखता देखता ही हरेंद्र जी आभे रे मांयने ऊंची उड। तो ऊंदरा ने छोड़ावण सारू उणरो घणो ही मन वियो। हाँ। पण कीं बात बक में बैठी को नहीं। गोपणिया रे मार सूं ई चील अळगी घणी ऊंची उडगी ही। हाँ। लड़की होचियो मैं गोपणियो बाहूं नी तो चील ऊंदरा ने छोड़े को नहीं। यूं अणचींतिया झपाटा ने कीकर रोकणी आवे? हाँ। अन बा खुद ही तो एड़ी झांपड़ी आपणे को हाँ। अर झिलियोड़ी ही। अरे। विचार करियो जी, वो ऊंदरो चांच में झिलियोड़ो है, हामली रे जींव ही राजकुमार चांच में मैं झिलियोड़ो हूँ। हाँ। अर कांई इण ऊंदरा ने उनमान, इण अणचींती अन बस परबाई री बात रे माथे उणो कीं बस पुगेला? अरे। उणरा मन री चासणी। हाँ। अर पाछी कीं बाड़ी बाड़ी वेगी ही। अरे। अर झोला खावती झूमती बाजरी सूं मीट रो परस वेता ही उणरो मन रे मांयने थावस मिलियो। हाँ। और माटी रे मांयने बिणसिया बीजां रो खूंटो बणे। अरे। अर बूंटो बणे, लड़की होचियो भाई छोटो बीज नेखां जमी में, बीनो मांय पाछो कितो मोटो बूंटो बणे। हाँ। अर वो ऊंचो बधे। अर बगत परवाणी पाछो बीने बिरसणो पड़े है। अरे। तो एक बीज अणगिणत नवा दाणा निपजावे। हाँ। इण भांत मिनख रे मन री साध ही बिणसियां फळे। हाँ। और बगत परवाणे बा पांगरे। अरे। मन री आशा भी बढ़ती रेवे, तृष्णा भी बढ़ती रेवे, रीस भी बढ़ती रेवे। हाँ। एक गुणा 1000 गुणा बढ़ती रेवे। अरे। और आ लड़की माठ रे माथे बैठो सूर। हाँ। अन मारग रे सामी मुंडो करिया उण ने अडीकतो हो। अरे। देखते ही आपणे कूं चाचरो उठाई। हाँ। अन हरड़ाडा खांचतो गोफण वाली लड़की रे हामी दौड़ियो। अरे। अर भाई उण ने लाड ऊं बुचकारियो सूर ने। हाँ। अरे माथो आपणे कूं। अरे। अरे सुवावतो हाथ फेरियो। हाँ। तो खेत रे हळ बे पूगते ही हगळा बे सूर रा चारूं ही बचिया हा। हाँ। ओ आइन लड़की रे ओळा दोळा फिरगा, देखो पशु ही मानखा ऊं बत्तो हमझे। अरे। बाने ठा पड़गी भाई आ लड़की म्हारी जान बचाई है। हाँ। अरे अल्ला, राजकुमारी तो खट मोटा री पोट खोल परी। हाँ सा। अन बड़े कोड ऊं बाने पांचां ने चरावण लागी है। अरे। अन टिंगता टिंगता आपणे कूं बाने पाणी पायो। अरे। सूर री पाटा पीड़ करी है। हाँ। अर बा बच्चियां रे साथे आपणे कूं सगळे ही थे रे मायने बाड़ दिया है। अरे। पछे नीचे वे परी न माळे माथे ऊभी रेन खेत री रुखाळी करण लागी है। अरे। अरे चिड़ियां रा आपणे कूं ढोळ आवण लागा। हाँ। अरे गोफण रा सुसड़ा सुणते ही पाछा कानी कानी उडण लाग गया। तो इण रुखाळी ने, इण पाटा पीड़ ने, इण नवे आपणे कूं सन्मान। अरे। अर इण नवे मरण रे आपणे कूं ढाळो ढाळ वगत री घड़ियां खुड़कण लागी है। हाँ। अर इणी रासा रे बिचाळे पूरो एक पखवाड़ो महीनो बीत। एक पखवाड़ो ढळियो आपणे कूं हरेंद्र जी। हाँ। अर कंवराणी खासो भलो आपरो मन काबू कर लियो। अरे। अन इण टाळ उण ने पाखती दूजो कीं चारो न कीं जुगत ही को। अरे। लड़की सोच्यो भाई अब मन ने तो समझावणो ही पड़ी। अरे। क्यों कवि लोग भी कह्यो कि भाई मन के हारे हार है, मन के जीते जीत। हाँ। तो आदमी रे मन रे मायने तो हार है। अरे। मन रे परवाणे जीत है। अरे। पण 16वें दिन आपणे कूं। हाँ। अरे दुखणिया माथे भळे एक तबोड़ो लागो लड़की रे। अरे। अरे वा हमेशा री गळाई खेत री रुखाळी करती ही। अरे। अचाणचक उण ने किणी एक डागो केवे ऊंट ने। हाँ। अरे ऊंट रो अरड़ावणो सुणीज। यो। लड़की ने ऊंट रो कंवराणी ने आपणे कूं अरड़ावणो सुणीजियो। हाँ। तो देखियो तो खंखरा बथुड़िया आपणे कूं उड़तो एक ऊंट गांव रे मारग। हाँ। अरे इणी दिश झांपा भरतो आवे। अरे। अरे माथे वो एक पिताजी जड़ो बूढ़ो आदमी बैठो हो। हाँ। अरे वो तो हाचाणी। अरे। हवळ देखियो तो पिताजी ज हा। हाँ। इण बात ऊंट चढ़िया क्यों आवे, लड़की विचार करियो। अरे। अरे वा आपणे कूं आखती होय। हाँ। माळे ऊं हेठे उतरी है। अरे। उलबाणे पगां आपणे कूं हामी आई। हाँ। अर उण ने हामी आवती देखी और पिताजी अळगो ही बोलिया। अरे। के आपणे फोड़ा भुगतण री जरूरत नी है। अरे। फोड़ा भुगतणिया तो म्हे ही उभरता बैठा हां। हाँ। आपणे म्हारो अन म्हारी आण एक पांवडो धके दियो तो। अरे। अरे पाखती आवती बा तो आपणे कूं डागा ने बिना जोखिया ही तंग झालर हेठा उतर गया। हेठा उतरते ही पहला तो बेटी सूं खमा घणी करी है। अरे। पछे मोरी झाल परा। हाँ। अर आपणे कूं बागोलता ऊंट री गळाई। अरे। अन ऊंट ऊभो बागोले है। हाँ। अन आपणे कूं केवण लागा। अरे। के भाग भेळो वे नी। हाँ। जणा आपणे कूं इवीज बाईसा हुया करे है। अरे। अंधाता रे कानां हाल ए शुभ समाचार नी पुगा दीसे। हाँ। अरे मोटा राज्य सूं राजा रो खास आदमी आयो है। अरे। अन राज आ सपना में ही नी जाणे है। हाँ। के भाई मूंजी हूँ। अरे। बधाई रा पूरा समाचार सुणिया ही पहली मैं उण ने सिरोपाव और 21 रुपया रोकड़ा बधाई रा दिया। हाँ। अरे मैं आप कना सूं बधाई पेटे। अरे। गांव रो पट्टो लेऊंला बाईसा। हाँ। पहला अर्ज कर दूं। अरे। आप वाचा देवो तो पछे आगे आपने बधाई सुणाऊं। अरे। ए बात कुण करे? लड़की रा पिताजी। हाँ। ऊंट चढ़ न आया खेत में बेटी ने बधाई देवण ने, क्यों राजकुमार कोई आदमी ने भेजियो बधाई देण। हाँ। तो पिताजी री कई बातां सुणती ही आगे बेटी रो दूजो जोर तो हो कोई नी। अरे। अरे बाप ती लटा पोरिया री की करने री जरूरत को। अरे। अन बेटी ने केवणो ही पड़ियो। हाँ। अर बोली बा मिनख रे वास्ते मती। अरे। अर माड़ी बात विया करे है। अरे। अर मैं बा आप भुगती हूँ। हाँ। अर मैं आपरो कयो सपना में ही नी टालूं। हाँ। अर पछे बाजा जद रेवणी कांई जरूरत है? अरे। आप वे जकी बात मने कहन दर्शावो। हाँ। जणा लड़की रा पिताजी कह्यो। अरे। के आ आस करणी तो मैं खुदो खुद अंताजा रे पाखती हाजिर हुयो हूँ। हाँ। ब्याव विया में तो अरे। एक पखवाड़ो ही बीत्यो है। हाँ। पण आप कंवराणी जी हूँ सीधा महाराणा जी बण जाओ। हैं? हाँ। इतना दिन आप कंवर साहब आनी जिते कंवराणी बाजता। हाँ। अब आप एक दिन में कंवराणी हूँ सीधा महाराणी बणगा। अरे। ए शुभ समाचार दिया पिताजी। हाँ। अर कह्यो, महाराणी जी बणगा। अरे। अरे देख यार, ये आ बात नी जिरे। हाँ। तो आप रीसां बळता छाती कूटे। अरे। अन आपरो कांई लियो छो कूटता नी। हाँ। मैं तो फगत आ बात जाणू हूँ। अरे। के महाराजा हमें कंवर साहब भी जे वेला। अरे। जोगमाया आप दोनां री जोड़ी अमर राखे। हाँ। अरे दोखी घसका अन आपने को अळकावे। हाँ। तो बाप ने हांकळां सूं बांध अरे। भंवारा रे मायने घाल दिया है। हाँ। अरे मांडे ही आपने को हाका धाका राजगादी दाब। ए बाईसा ने समाचार दिया पिताजी। अरे। के कंवर साहब अठूं जावती रीस में आपरा पिताजी ने तो पकड़। हाँ। अर दे दिया नीचे भंवारा में। अरे। अर खुद बणगा पावणा राज रा मालिक। अरे। इणे वास्ते थे इतना दिन कंवराणी जी हा। हाँ। पण हमें राजा री राणी यानी महाराणी बण। ए समाचार दिया पिताजी के अठूं जावते ही पावणा। हाँ। ओ काम है जको करियो हो, गादी दाब ली है। अर बठे री जिकी प्रजा है नी, अरे। आ बात केवे कोनी। इण सूं आप परा झाड़े है अंदाता। हाँ। आप तो जाणे ही हो कि आखी दुनिया में राजा बणण रा अरे। ए ज झीणा पंथ हुया करे। हाँ। और भगवान तो राजावां रे मिस आपरी लीला रचे है। अरे। तद वांरा कामां में दूजो कुण खामी काढ सके? अच्छा। अब जाय परी न पिताजी हावळू सांस लियो। हाँ। अर धके केवण लागा। अरे। के म्हारो मन तो केवे है। हाँ। के बाई जी, आ आपरे करमां री ज पुण्य ही है। अरे। जको पावणा हाँ। अरे बालपणा में होते हुए ही महाराजा बणगा अर बी पद तक पूगा है। अरे। अर आपने को हाँ। म्हारी जोड़ रो। अरे। अर छोटो सोक मिनख कालो मिनख वे जावे। हाँ। तो कितो बिगाड़ कर देवे। अरे। भाई, बे तो अकल आळा जणा राजा बणिया। हाँ। पिताजी कह्यो, म्हारे जेड़ो भाई पागल आदमी ने जे राज दे दे, अरे। तो वो तो पछे राज रो बिगाड़ ही करे। हाँ। पछे राजा रे बिगाड़ रो पार ही कांई है। अरे। हगळा राज ने हिमालय मेल देवे। अच्छा। अन महाराज कंवर बगत माथे झट हगळी बात संभाळ ली भी है। अरे। नीतर गजब रा घर वे जावता। हाँ। अरे घणो है तो समझ सूं है। हाँ सा। काला यूं पागलपणो कांई घणो है। अरे। अरे जवाई राणो बाप रे हगळा ही। हाँ। अरे घाती है नी। अरे। जकां रे मायने में एक नंबर, पहले नंबर घाती है। हाँ। अर आपने को ऊंट ही बागोल तो ढबियो। अरे। अरे पिताजी मुंडा सामी देख रिया है। हाँ। अरे पिताजी आपरी धुन रे मायने ए बातां केवे, बेटी ऊभी ऊभी हुणे है। अरे। अर पिताजी रे मुंडे में बोल उकळता गया। हाँ। तो बेटी रे उणियारा सामी देखिया। अरे। अर हांपता थकां ई वाने कीं नी देखियो। हाँ। के आ बधाई री बात सुणिया पछे उणरे मन माथे कांई बीतेला। अरे। अरे लड़की तो पत्थर री पूतळी रे परमाण ऊभी है, हगळी बातां अर हरेंद्र जी हुणी है। अरे। तो बधाई रो शुभ समाचार सुणिया रे उपरांत ही बेटी रे मुंडा माथे पलक नी देखी। अरे। तो पिताजी पूछ्यो, बेटा कांई हुयो, थूं इण बात हूं राजी कोनी? हाँ। पावणा महाराजा बणगा जकणू। अरे। अर पूछ्यो कांई? अरे। राज रे मुंडे तो हरख री झांई रो लवलेश ही कोई नी। हाँ। अन मैं तो आ बधाई सुणते ही पिताजी के नाटो आयो थाने कने। अरे। के बाईसा ने बधाई देऊं, थे हमें कंवराणी नी हो, हमें थे महाराणी हो। हाँ। तो बेटी बिचाळे जोर सूं बिलखती। अरे। अर आपणे को एकदम चिंता ने छोड़। हाँ। अर राजकुमारी एकदम लड़की कंवराणी खिलखिलान हरेंद्र जी हंसी है। हाँ। तो जाणे कोयल हंसी है। अरे। अर बोली, पिताजी, हाँ। मैं तो जेड़ी कंवराणी, अरे। बेड़ी महाराणी। हाँ। आप बधाई सारू फालतू फोड़ा क्यों भुगतिया? अरे। मैं तो चाहे लड़की केवो, डीकरी केवो तो ही आगे बात, हाँ। कंवराणी को तो ही आगे बात, महाराणी को तो ही आगे बात। अरे। म्हारे जीवन में तो एक रत्ती की फर्क पड़ियो कोनी, तो मने कांई मिले जे कंवराणी बाजूं तो अन महाराणी बाजूं तो। अरे। तो बाप बेटी ने अर हरेंद्र जी समझावण लागा है। अरे। कयो राज, अर स्त्री मुख सूं ओ कांई फरमायो? अरे। कंवराणी न महाराणी में जमी और आसमान रो, पिताजी कयो, बेटा अंतर हुया करे। अरे। पछे पिताजी भांत भांत री मिसालां दे दे। हाँ। अर आपने को जमी आसमान रा अर इण आंतरे ने समझावण सारू घणा ही खपिया। अरे। पण आपने को अणपढ़ बेटी रा, हाँ, मगज में तो कीं बात ढूकी को नहीं। सेवट कांई होई परी न बा कयो, मैं तो सब समझिया बैठी हूँ। हाँ। पण जलम देवण वाळा माईत ईज। अरे। अर हामी महाराणी रो गुमेज करूं। हाँ। तो मने छाजे को नहीं। इण वास्ते आप कीं बात रो फिकर मत करो। हाँ। लड़की कयो, पिताजी थे बातां कही नी, थे मन में मत होचो कि भाई इने कोढ़ नी हुयो। अरे। लड़की ने डाक भाई म्हारो मन रो दुख पिताजी थोड़ी समझ सके। हाँ। कयो पिताजी थे जलम देवणिया माईत हो। अरे। अर थारे हामी मैं कांई तो कंवराणी रो गुमेज करूं न कांई महाराणी रो गुमेज करूं। हाँ। इण वास्ते थाने कीं होचण री जरूरत है को नहीं। अर पिताजी एकदम मूंडो अर निसास नाखता बोलिया। हाँ। अबे जान म्हारे जीव में बेटा जीव आयो है। आयो। अर पाछो रो पाछो मैं गांव में जाऊं हूँ। हाँ। अर मने कोई काम हारणो है। अरे। गांव रा अर भागी दूजे ही पखवाड़े होना रो भळे हुरज उगियो है। हाँ। अर तड़के ही कोटड़ी रे मायने। अरे। अर सभा करणिया। हाँ। अर भांत भांत री बातां करेला। अरे। अर भळे मैं तो सभा कराऊं न भळे मिनखां ने हेलो करूं। अरे। अर लोगां रे मुंडे भांत भांत री बातां वेई। हाँ। अर खारिया रे मुंडे खारक पतासा बंटेला। हाँ। अर आपणा को घड़ा रे मुंडे दारू। अरे। घड़ा रा घड़ा आपणा को नाळियां रे मुंडे निसरावळ वेला। हाँ। अर आप सूं हाथ जोड़न म्हानी तो भाई आ ईज अरज है। अरे। के आप अबे ऊंट माथे बिराजो। हाँ। अर 16 आपणा को घोड़ा रा अर सोनल रथ जुतवाई परा। अरे। अन भाई लजाऊं नी म्हारी हरदा को नहीं। ओ है नी डागो। हाँ। ओ हमें राज री हाजरी में हाजर है, जो कोई ऊंट माथे बिराजो न घरे हालो। अरे। पिताजी कयो, 16 रथ में घोड़ा जोतां लजाऊं इत्ती भाई म्हारी सरधा को नहीं। इण वास्ते है जको आप अब चिंता छोड़ो। अरे। अर हालो, ऊंट हाजरी में हाजर है। हाँ। तो बेटी मीठा सुर रे मायने बोली के महाराणी तो मैं लोगां रे वास्ते हूँ, आपरी तो पिताजी आज भी बेटी हूँ, अर हमेशा बेटी री ठौड़ ही रहूंला। अरे। इण बात म्हारो सम्मान करो, तो आप दोनां रो आपणा को भूंडो लागे। अरे। अर आप पाधरो। अरे। मैं मती वगत रे माथे आई जाऊं। हाँ। म्हारी चिंता करणे री थाने जरूरत है को नहीं। लड़की भळे पिताजी ने समझाया कि चिंता मत करो, म्हारे ऊंट ऊंट सवारी जरूरत कोनी। अरे। मैं म्हारी होरी खेत में बैठी हूँ, म्हारो मन वे जणा मैं घरे आ जाऊं। अच्छा। तो बेटी आपणा को बाप तो बेटी रे, अरे, अर कनूं झट देती रो जे जे कर। हाँ। अर ऊंट ने झेक परो और पाछो ढाण खड़ियो है। अरे। अर पिताजी तो पाछा गांव में बड़ गियो। वाने इण बधाई रे आपणा को जत्था जोग कई काम हारणा हा। अरे। अर बेटी आपणा को पाछल फोर अर घाव चकिया सूरां सूं बाथा भर भर ठड़ाक ठड़ाक रोई। अरे। ए लड़की देखन बोली। हाँ। के म्हारा बीरा, थूं किणी दूजे मार्ग ढळ जावतो। अरे। तो मने शुभ समाचार सुणना नी पड़ता। हाँ। सूर ने कयो, रे सूर, जे थूं थारा बचिया खेत में नी आवता नी। अरे। तो म्हारे एड़ो जोग नी बणतो ने एड़ो जोग नी बणतो तो आ बात वेती को नहीं। अन थारे सामी रोई। हाँ। थोड़ो घणो मन तो हळको कर लूं। अरे। पण घरवाळां रे सामी तो अबे रोवणो ही मने लाज आवे। अरे। अन थने महाराणी रो पद आछो लागे। हाँ। तो मैं भाई खोळियो पलटण सारू तैयार हूँ। अरे। थारी जूण अंगेज लेऊं, मने मंजूर है। अच्छा। बरछी भाला रा घाव झेलण वास्ते म्हारो मन तैयार, पाछो नी पड़े। अरे। पण महाराणी री आ बधाई सुणिया मने कितो दुख हुयो है। हाँ। मैं जाणूं के म्हारो सांवरियो जाणे है। अरे। बधाई रा कोडया थे सगळा ही थे सूं बारे आई। हाँ। और म्हारी आपणा को हालत थे आंखियां देख लीवी। अरे। गांव वाळा तो कांई म्हारे बिखा ने समझ सके। हाँ। पण थां जिनावरां ने तो बिना कयां ही म्हारो पतियारो वेगो वेला। अरे। दूजी वार भळे मोड़ चराई। हाँ। अर लड़की खेत रे मायने रोवती रोवती आपणे को हगळा ने जाबता सूं थे रे मायने बाड़ दिया है। अरे। पछे सिंझिया तई खेत रे चारूं मेर होळे होळे चकारा देवती रिवी। हाँ। अर सूरज हमेशा री गळाई आथण तो दीसियो है। अरे। तो धोरा री आपणे को बेकळू। हाँ। अर मुल मुल रे मायने आपणे को आ रवाने हुई है। अरे। कानी कानी आपरा बिटिया सूं मिलण रा उमाया पंछी गगन में उड़ण लागा है। हाँ। अर लांबी उड़ान भरण लागा है। अरे। अर कानी कानी पक्षियां री आवाज हुणण लागी है अर महाराणी रे माथा कर पक्षी निकळण लागा है। अरे। किणी एक खेजड़ी रे माथे बैठो गोगू। हाँ। अर आपणे को घगुड़ा भरण लागो। हाँ। तो इण आपणे को गोधलक बेळा रे मायने। अरे। अर मोटे राज्य री आपणे को महाराणी खांधे खाली दीवड़ी टेर। हाँ। अर आपणे को देळ चारो कमरो। अरे। अर चारूं मेर पलेटो ले परो। हाँ सा। अर दूजे खांधे कोपड़ियों लटकाई परी। अरे। अर आपणे को जाणे किणी री छाया रे अनुमान हिरकती गांव दिखी, लड़की तो आपरो सामान लेन पीरो। गांव रे गोरवे आते ही उणे ढोल घुरण री आवाज हुणीजी। हाँ। गांव में बड़ी धामधूम मच्योड़ी ही। अरे। अरे जाणे बळ बळता आपणे को शीशा रो। हाँ। अर वो काना रे मायने लड़की ने एड़ो लखायो। अरे। अबे तो फगत हंसणा रे टाळ आ बातां रो दूजो कीं जवाब को। अरे। रीस करिया तो खुद रो ही जो भाई करार छीजे, लड़की कयो। अरे। अर वा आछे आछे हंसण लाग। कदे को घरां ने कितो कोड लागो, पावणा राजा बण गया है। हाँ। अरे पीळा रे मायने बड़ते ही आपणे को कवि लोग दुवो देर भाई जी हुबराज करिया है। करिया। अरे सातणिया ओरणा रा पल्ला सूं मारग रा धूळ बवारण लागी। अरे। भाई बाईसा तो हमें सीधा राणी महाराणी बणगा है। हाँ सा। पावंडा पावंडा खम्मा घणी खम्मा घणी री धोका उड़ण लागी है। अरे। अरे महाराणी ने बड़े हरख ऊं बधान आरती उतारी है। हाँ। अरे उणे मुळकते दांता आरती रो आपणे को झबळको। अरे। अरे आपणे को पड़ण लागो है। हाँ। भला महाराणी री बधाई सुणिया किणने हरख नी वे। अरे। अरे आपणे को ढुली ने बधाई सुणाई है। हाँ। अरे वे तो हगळा नाचण लागा। अरे। अन किणी मरियोड़ा री लुगाई रे काना आ बात सुणी जावे तो भाई एकर की तो जीवती वे नाचण लाग जावे। अरे। अर पछे जीवता रे काना एड़ी आनंद री भाई बात हुणे जणा कोड क्यों नी लागे? हाँ। कयो भाई जी तो आज महाराणी बणगा। अरे। गांव रा कयो एकर की तो जा खत्म होयोड़ी वे अर बीने कह दे के थारे धणी है जको राजा हो, कोई नी भाई, नॉर्मल आदमी हो, महाराजा बणगो। हाँ। कणो कणा ने कोड लागे जणा गांव रा घरां कयो भाई जी ने तो कोड लागो ही जे। अरे। के सीधा कंवराणी नी, हमें सीधे महाराणी जे। हाँ। क्योंके हमें हमाचार आया बठूं के पावणा तो पिताजी ने तो आपरे हटाई दिया कुर्सी माथूं। अरे। अरे खुद राजा बणगा, एड़ो कोड तो लागी जे। हाँ। लड़की ने जको मन रे मायने बड़ी गलानी हुई। अरे। के देखो जको बेटो आपरे बाप रो ही नी है। हाँ। अर बाप ने राज माथूं हटा, नगारा बजाई परो, मंत्रियां ने आपरे पल्ले करन खुद राजा बणगो। अरे। जिने आपरी आत्मा रे मायने पिता री कदर नी है। हाँ। तो वो पछे पति, एक पतिव्रता पत्नी री काई कदर समझ सके। हाँ। तो देखो अर्ध गावता बात रो चौथो भाग हरेंद्र जी पूरो वेगो। अरे। अब पांचवा भाग रे मायने आपां आगे बात सुणाला के लुगाई रो जमारो। हाँ। इणी बात रो पांचवो भाग है। अरे। लुगाई रो जमारो, लुगाई जमारा रे माथे आपणे को कंवराणी काई बातां करेला। हाँ। और काई श्रोता लोग सुणेला। अरे। जको आ बात सुणाला आपां अगले पांचवें भाग में। अरे। ओ अठे बात रो चौथो भाग है, जको आपणे को कंवराणी सूं सीधी महाराणी, ओ भाग पूरो होय गयो। तो सब श्रोता ने कहणो, श्रोता लोग आप वीडियो ने लाइक करो, शेयर करो, चैनल सब्सक्राइब करो, उणूं म्हाने बहुत मोनो, मतलब बहुत ही मोटिवेशन मिले। और आप लोगों ने तो खाली टच ही करनो पड़े, लाइक माथे, शेयर माथे, सब्सक्राइब माथे। अरे। उणूं म्हाने चैनल मायने बहुत हेल्प मिले। हाँ। और आप लोगों में इतनी सहायता चाहवां। अरे। और आपरे कनूं कोई दूसरी हेल्प मैं मांगां नी। हाँ। मैं म्हारो फर्ज है आपने अच्छी अच्छी बढ़िया बढ़िया इतिहास री पौराणिक बातां सुणाणे रो। हाँ। तो मैं म्हारो फर्ज रो पूरो पूरो निभावां, तो आप भी म्हारे प्रति कुछ फर्ज निभावो, ताकि फर्ज बराबर बणे। हो जावे सा। बहुत बहुत धन्यवाद। और हमेशा अगला भाग सुणजो, ताकि आपने बढ़िया बढ़िया बातां सुणने रे वास्ते आगे मिलेला। बहुत बहुत धन्यवाद। हगळा ने घणा घणा राम राम, नूण प्रणाम और जय माता जी री।